प्रभुं प्राणनादं विभुं विश्वनादं जगन्नाथनादं सदानन्दभाजं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनादं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे गलेरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटगङ्गोत्तरङ्गैर्विशालं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिं यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे वटादो निवासं महाट्टाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशम् उमेशं गणेशं गिरीशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे गिरीन्द्रात्मजा संगृहीतार्थदेहं गिरौ संस्थितं सर्वदापन्नगेहं परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे कपालं त्रिशूलं कराभ्यां ददानं पदाम्बोजनं रायकामं ददानं बलिवर्धयानां सुराणां प्रदानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे शरच्चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णाकलत्रं सदा सच्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे हरं सर्पहारं चिताभूविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीदे स्वयं यः प्रभाते नरशूलपानेह पटे स्तोत्ररत्नं त्विह प्राप्य रत्नं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रं समासाद्य मोक्षं प्रयाति।